गुरुदेव प्रेम सिंह महाराज की, महान तपस्वी रामराव महाराज की, जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बोल भवानी जगदंबा देवी की जय। 8 वाजन 40 मिनिटे हुबरो छू, 5 मिनिट पडगे छ। निर्गुण निराकार गुरुजी तारो। निर्गुण निराकार देवजी तारो। निर्गुण निराकार देवलजी तारो छे। निर्गुण निराकार देवलजी तारो छे। ए भिया, जन्म मानवेरो मळो, ई तो माया माई पडो, एमा देव कोनी कळो। समाजेमा कर्यु गुणगान परे बगारू। निर्गुण निराकार देवजी तारो। इको पाहिजे की याच्यामध्ये? हा, कमी कमी राहू दे। हा, तुमचं इको राहते, पण आम्ही दोनचा पलीकडे जाणार याच्यातून। हा, ये जरा वेगळंच आहे। काय क्या है? हा। जन्म मानवेरो मळो। बोल। जन्म मानवेरो मळो, ई माया माई पडो, एमा देव कोनी कळो। चाल, चाल, चाल। संसारेमा वेगो येर झार परो। तारो जय। निर्गुण निराकार देवजी तारो जय। वंदनीय माता पिता, पूजनीय गुरुदेव। हा। वंदनीय माता पिता, पूजनीय गुरुदेव। हा। याडी बापे कंती इस्तार मनगो सारी। हा। याडी आणि बाप। हा। ई याडी बापे कंती रोसे लावा लष्कर भळो जकोणो छ। हा। करण केमेलच याडी आणि बाप, हा, जेरे प्रतिनिधी माईती, ओर माई मळमूत्रे माईती आय जको आपणो जीवन छे, याडी बापे पेरणी माईती आय जको जीवडा छे। हा। ते समाधान विनंती करते परमात्मा। हा। वंदनीय माता पिता, पूजनीय गुरुदेव। हा। प्रथम नमन माता पिता, ओ जन्म दिने आपणेन। उत्पन्न किदे याडीन बाप। बोल। ओरे कनेती गणगोतेन देख। वा, चाल, चाल। सई सगा से भावकीन। बीज उत्पन्न किदे याडीन बाप। बोल। ओरे कनेती गणगोतेन देख। चाल, चाल, चाल। सई सगा से भावकीन। समाजमा जोड्यू दोई हात। याडी आणि बाप विचारवंतेर माई छ। छ, छ। बेटेचा जनता विनंती करू, तू लक्ष रकाडो। होय। याडी बापे कंती आवडा इस्तार मळो जकोणो छ। ये आडे नरेश, रेवाळो बोदड़ी, ये हमारे मामाजीरो बेटा उंदरे सामुती। हा, भाईर बेटा उंदरे सामुती 50 रुपया सप्रेम भेट माती, 1 रुपया केवणो वेई, 51-52 केवणो कोनी। 1च रुपया, उपर्या कोनी, म्हणजे 50 आणि 50च कुचू। कारण विचार केर माव छ, लक्ष रकाडो। हाँ, हमारे मामाजीरो आडे नारायण, ए हमार मामाजीरो मोटो बेटा, उंदरे सामुती 100 रुपया सप्रेम भेट कीदो। भगवान मनुष्य पूर्ण करिये, भजने सामू लक्ष रखाडो। अन तमार तेलुगु माईन कापी लखलो। आता जो हमने जिलोपी आयेज नी। फक्ती गोरमाटी बोला न गोरमाटी सांभळा, फक्ती काई मत को। यूट्यूब पर भजन जारो छ, लक्ष रखाडो। ना तो कोई दकाळे कोनी, देव दकाळे कोनी। ना तो देव कोनी दकाळे, एकानी मास्तर कोनी दकाळे, पंतुल कोनी दकाळे, तमार बडी मा काई कोनी दकाळे, ना तो वताय जको याडी आणि बाप। हा। याडीरो रूप परतवीरे समान। बोल। बापेरो रूप स्वर्गे या समान। वा, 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 वा। ओरे कनेती मांडो संसार। याडीरो रूप परतवीरे समान। बापेरो रूप स्वर्गेरे या समान। चाल, चाल, चाल। ओरे पेरणी माझी भाडा आयो। राताभार बोलिया रे भजन। याडी म्हणजे पृथ्वी, बाप म्हणजे स्वर्ग। हा बा। असो विचार छ आपणो। हा। ओकलडी काई फेक, ओकलडी प्रिया होटो फेरेनी। हा। याडीर पेटेम काई विये तरी दुख देईनी। हा। समुदर से खाळ्या। हा। ऊच भरत ऊच होटो फेरेनी। हा। जसो प्रतिनिधी दे मेले याडी म्हणजे पृथ्वी, हा। बाप म्हणजे स्वर्ग। हा। याडी बापे पेरणी माईती आय तो कोण जीवडा छ ई हाड मासरो पुतळा। हा। सप्त धातुरो तीन गुणेरो। हा। विचार विचार दमे दमेती मळत लगेच मळेनी। हा बा। याडी बापे कधी जन्म मळो कर मानव जीवडा छी मानव। मानव जमी पर पडगो। अब दुसरो नमन केन करेर छ? दुसरो नमन करू धरती याडी। बोल। 18 धाने तोन दिनीच खायेन। चाल, चाल, चाल। जीव जंतु मानव दानव। दुसरो नमन किदो धरती याडीन। हा, हा, हा। 18 धान्य तोन दिनीच खायेन। बोल, बोल, बोल। जीव जंतु मानव दानव। कार्यक्रमेन सुरुवात, 14 मिनिट होटो पडगे छ, भगवान लक्ष रखाडो। याद हुई तो आबाद, भूल गए तो बर्बाद। दुसरो नमन पृथ्वीन किदे, कवडी माडी हवेली कमाया। हा। 3.5 हातेमाच बळेवाळ छा। हा बाई। 7-8 हात जागा छे आपणेन बाळे। हा। 3.5 हात मोपना केरो, लकडी रचना केरो, ओम बाळना केरो। खतम। हा। माडी हवेली। हा। ई माडी हवेली जो छे नी, हा। किनकी माडी, किनकी हवेली, सब माया का पसारा। किनका जोरू, किनका बेटा, सब पैसन का प्यारा। इसे नाशिवंत। ई परमात्मेन करणो लागे, न किदे तो आपण किदे कोनी बी कच। कमाई बी करणो, कष्ट बी करणो, लाभ बी करणो, येई चावच, पण साथ काई आयनी करन संतेर पुरावा छ। दुसरो नमन केन किदे, पृथ्वीन किदे। हा। पृथ्वी कनती 18 धान्य खायेन मळच। हा। 18 धान्य म्हणजे पृथ्वी कनेतीच आपणेन तो मळच को मळच, पण पृथ्वी कन आपण जीव अन्न खायेती मानव जन्म आपण जीव जगरो छ। पण मानवे माईती, मनक्या माईती आपणेन गुरु चावच। हाव। हाव नी। मॅट्रिक पास जर शिकगे, मॅट्रिकेर बाद सायन्स बदलच। हा। सायन्स, कॉमर्स आणि आर्ट। मॅट्रिकेर बाद विषय बदलच। जो मनक्यार प्रतिनिधी जन्मेर बाद आप मानव के जन्म आवगो, वा। पछेर बाद गुरुन अरदास आवच। पेरे रूपेर माई गुरु वर्णन करनाके। हा, हा। वंदनीय माता पिता, पूजनीय गुरुदेव। हा। केन वो वंदन करनाके गुरुदेवेन कार्यान सुरुवात करेच परमात्मा। हमारे जे आडा परिवार पे दुखरो डोंगर कोसळो को, थोडा लक्ष रेकाड, कुलदेवेन प्रार्थना करेच, बादेर माई भजनच बोलेर छ। हा। सेवा भायाना मारो संदेश बाबूना जागा। राम रवेना मारो संदेश बाबूना जागा। घरी आणो आडे परिवार। बोल। ये प्रिया दुखेरो डोंगर कोसळो सा। चाल, चाल, चाल। एम सावरेरी सकती दे बाबू। मारो संदेश बाबूना जागा। ए भिया, घरी आणो आडे परिवार। बोल। बोल। ई केरोच कु काही वेगो आजा। ऊ मालमच हमनेन ठेठ बाबूना जागा। राम राम मारो संदेश बाबूना जागा। ऊ यूट्यूब छ, मालम छ, हम कती फरन वोतच आवाचा, वोन मत फेर क। वोन फेर मत क, हम कती फरन वोतच आवाचा। कोई फरन बोलच, कोई जागे बोलच। विचारवंत फक्त बेसरो विचार देशेर माई भारी एकलो चालरो छ। हा बे। देशेर माई भजन बोल।